ଛକ ଛକରେ ଦିଅର ମାଳ କରନ୍ତି ଭାରି ଭିଡ଼ ଆମେ ତ କଥା ନାଚିବା ପାଇଁ ଏମିତି ଗୀତ ବଜାରେ ଭାଇ ଯେମିତି ଯାଉଛ ଆଜି ଆମ ମୁଁ ଯା ଗାଉଛି ମଜା भगवती वासुदेवाय नमः महिषुगन्धे विष्णुदेवाय नमः अकेन्द्रविनाय नमः केन्द्राय नमः सेम्बरि चुम्बिक्नं सृष्टिकर्ते देवताय नमः कर्तृमगुंसं महाराय नमः भुजगसेन पद्मगा वन्दे नमः ओम गणेशं विघ्नं पेशं गजेन्द्रवदनं बुद्धं सुन्दरं भगवती वासुदेवाय नमः स्वाहा हां कोण्या जिया कोणा केन्द्राय नमः स्वाहा वासुदेवाय नमः स्वाहा ओम ग्रामदेवताय नमः संतोष्टाय नमः अपरधर्मदेवताय नमः तळवसुधमताय नमः बुंदा जिया पुण्य पोकुवान लवणी चोरी करा लवणी चोरी ধরে আনিব কানকু পেন্ডি লাগিরে ভিতর ভিতর হাঁটি ধরে আনিব বেককু নমস্কার ওম সন্তকার হয়ে গেছে পদ্মলা ওম শ্রী সম্বন্ধে বিষ্ণু মবার বন্দে লোক কান বন্দে গুরু ঠিক সে কো কইতা সলাই হেচু জিন্দল আজ যদি পিড়ুয়াড় মো বাড়িতে দিলি লাস্ট দিন তাহলে মো না নাই আজ মাইক্রোফোনটা দিও রে শোনা ভালো আওয়াজ বাড়ছে হ্যালো সরাই শোনা মো মাইক না সব দিন ধরে পড়ুছি ওরা ওরা ছাড়ি পোকা পানি শোনা কো ধই ওর শোনা কো नमस्कार देवताय नमः विघ्न भक्तवत्सलाय नमः स्वाहा ओम भक्तवत्सलाय भक्तलक्ष्मीकान्ताय चोषदिक्नं पंचगरुडाय पंचलक्ष्मीकान्ताय नमः गणेशं विघ्नं सुरेशं नमः गजेन्द्रं नमः बुद्रं सुन्दरं भगवते वासुदेवाय जियर भाई के डाको सोला विदे मारे जियर भाई के डाको हाँ 60 पैसा दो जियर भाई के 60 पैसा दो हाँ झीर भवनी के डाक हस्तगंठी खोलवे झीटा शुई पड़ा उठे आनी बाहर हाँ ये खोल देला ना ओम नमः आवाहन हस्तगंठी आई नमः आवाहन मुंडियाड़े मारे मुंडियाड़े मारे झीर 60 पैंट पैसा दियो झीर 60 पैंट पैसा हाँ 60 पैंट आने देगे ना पैसा दियो हाँ सिंदूर दियो
ଝିଅର ବାପା ଆସ ପୁଅର ବାପା ସମତା ସମତି ଝିଅର ବାପା ପୁଅର ବାପା ସମତା ସମତି ଆସ ଜଲ୍ଦି ଆସ ସମୟରେ ତମେ ଯୌତୁକ ଦେଇନ ଯାହା ତ କଲ କଲ ହେଲା କି କୁହ ସମତେ ଝିଅ ଦେଇ ପୁଅ ପାଇଲି ଆଉ ମୋ ଝିଅ ତ ତମ ଘରକୁ ଗଲା ସମୟରେ ଆମ ଘରକୁ ଯିବ ଆଉ ହଉ ଠିକ ଅଛି ପୁଅ ଦେଖିକି ଝିଅ ପାଇଲି ତମ ଝିଅକୁ ମୁଁ ରଖିବି ହେଲା ଭଲରେ ବାପ ଘରେ ଝିଅ ଦିନ କୁଣିଆ ବାପ ଘରେ ଝିଅ ଦିନ କୁଣିଆ ଠାକୁର